सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। समाधान यात्रा में कहलन मुख्यमंत्री नीतीश कुमार, राज्य सरकार के सभे योजना के लाभ सभे के भेटाए। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इंदौर में प्रवासी भारतीय दिवस के करतन औपचारिक उद्घाटन। भारत जोड़ो यात्रा के दौरान राहुल गांधी कहलका कि देश में किसान के कैल जा रहल हे परेशान। पटना में महिला सभे निकाललन शराबबंदी के समर्थन में चेतावनी मार्च। बिहार में मैट्रिक परीक्षा के एडमिट कार्ड जारी कर देवल गेल। 15 जनवरी से सगर बजे लगत शहनाई। पंजाब में शहीद गुरुदास राम सेमिनरी उच्च माध्यमिक कन्या विद्यालय के टॉपर छात्र के करावल जायत हवाई यात्रा। पटना आ रहल विमान में एयर होस्टेस से कैल गेल छेड़खानी, दू आदमी के कैल गेल गिरफ्तार। नवादा के तिलैया गांव से 2 गो साइबर ठग के 34 गो बैग में 1 करोड़ रुपया के साथे कैल गेल गिरफ्तार। जोशी मठ पर संकट के बादल गहरायल, लोग के सुरक्षित जगह पर पहुंचावल जा रहा है। अंतरिक्ष में रेस्तरा खोले के हो रहा है तैयारी। इजराइल के प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू के खिलाफ लोग सड़क पर उतरलन। नेपाल में सभे बाहरी यात्री के अब कोविड नेगेटिव रिपोर्ट लाना जरूरी। जर्मनी में रासायनिक हमला के साजिश में एगो ईरानी के कैल गेल गिरफ्तार। पाकिस्तानी सीमा पर सुरंग के पता लगावत रडार ड्रोन। गया जी रहल सूबे में सबला ठंडा, पारा गिरल 2.9 डिग्री तक। आजो रहत कनकन्नी। आमस के राजा बिघा और बिहारी बिघा में ड्रोन के मदद से ध्वस्त कैल दारू भट्ठी। टेकारी में पूर्व विधायक सच्चिदानंद के मनावल गेल स्मृति दिवस। और अब कुछ खेल के समाचार। फॉलो ऑन के बादो दक्षिण अफ्रीका तीसरका टेस्ट ऑस्ट्रेलिया से ड्रा कर लेलक। रन मशीन सूरज कुमार यादव के है रन के भूख। सवाल का एडिलोड इंटरनेशनल चैंपियन बनलन त चोट के बावजूद नोवाक जोकोविच जीतलन 52वां खिताब। ठंडा है, ठंडा से बचथिन, कोरोना के हाट है, सावधान रहथिन। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।